ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री काली कृषक उन्नति योजना के तहत किसान मन के खाता म 10,000 करोड़ रुपया ले जादा के राशि के अंतरण करही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी रईपुर म सिटी गैस अवसंरचना परियोजना के शुभारंभ करिन। अउ छत्तीसगढ़ विधानसभा म आत्मसमर्पित माओवादी मन आज पहली घांव विधानसभा के कार्रवाई ल देखिन। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली 28 फरवरी के बिलासपुर जिला म आयोजित राज्य स्तरीय कार्यक्रम म किसान मन के खाता म 10,000 करोड़ रुपया ले जादा के राशि के अंतरण करही। कृषक उन्नति योजना के तहत समर्थन मूल्य म धान बेचइया 25,24,000 किसान मन ल 3100 रुपए प्रति कुंटल के मान ले धान के अंतर के ए राशि के भुगतान करे जाही। ए संबंध म राज्य शासन डहार ले प्रदेश के जम्मो विकासखंड म कार्यक्रम के आयोजन के व्यवस्था सुनिश्चित करे बर जम्मो जिला कलेक्टर अउ जिला पंचायत के मुख्य कार्यपालन अधिकारी मन ल दिशा निर्देश जारी करे गे हे। इही बीच, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले आज ओखर निवास कार्यालय म प्रदेश के किसान मन सौजन्य भेंट करिन। किसान मन धान के अंतर के राशि होली ले पहिली दे बर मुख्यमंत्री के आभार जताइन। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र म पांचवां दिन आज कांग्रेस विधायक मन ह बजट म सम्मिलित कार्य ल वित्तीय स्वीकृति दे के मुद्दा उठात सदन ले बहिर्गमन कर दिन। कांग्रेस विधायक संगीता सिंह ह प्रश्नकाल म बजट म सम्मिलित कार्य ल वित्तीय स्वीकृति दे के मुद्दा उठात सवाल करिन कि अब तक कोन-कोन काम वित्त विभाग करा लंबित हे अउ काबर हे। एमा वित्त मंत्री ओपी चौधरी ह स्पष्ट करिन कि कोनो भी काम वित्त विभाग म लंबित नइ हे। एमा संगीता सिंह ह सिंचाई अउ लोक निर्माण विभाग के कार्य के वित्तीय विभाग म लंबित होए के बात किहिन। एमा वित्त मंत्री किहिन कि राज्य सरकार के स्पष्ट मंशा हे कि कोनो भी काम लंबित न रहे। एखर बर नवीन मद के राशि घलो बढ़ा दे गे हे। एमा पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह वित्त मंत्री ले बालोद म लोक निर्माण विभाग के लंबित कार्य के बारे म जानकारी मांगिन अउ ओमन ल वित्तीय स्वीकृति दे बर किहिन। अपन जवाब म वित्त मंत्री ह जम्मो काम नियमानुसार होए के बात किहिन। वित्त मंत्री के जवाब ले कांग्रेस सदस्य असंतुष्ट हो गिन अउ नाराबाजी करत सदन ले बहिर्गमन कर दिन। उहें, सदन म प्रश्नकाल के दौरान विधायक कुंवर सिंह निषाद ह राज्य म घुमंतू पशु मन के रखरखाव अउ संरक्षण बर चलाए जात योजना के मुद्दा उठाइन। ओमन जानना चाहिन कि घुमंतू पशु के रखरखाव अउ संरक्षण बर राज्य म कोन-कोन योजना चलत हे। जवाब म आदिम जाति मंत्री रामविचार नेताम ह बताइन कि राज्य सरकार डहार ले आदर्श गोधाम अउ गोकुल गोधाम गौ अभ्यारण्य योजना चलाए जात हे। ओमन बताइन कि गोधाम योजना के तहत 620 पशु मन के संरक्षण के इंतजाम करे जाही। कई ठिन जगह म कार्य प्रक्रियाधीन हे। मंत्री ह बताइन कि 36 गौठान म गौधाम के प्रशासकीय स्वीकृति दे गे हे अउ एला जल्दी ला चालू करे जाही। सदन म आज घलो आने-आने विभाग के बजट अनुमान ऊपर चर्चा जारी हे। चर्चा के शुरुआत कांग्रेस विधायक उमेश पटेल ह करिन। चर्चा म भाजपा सदस्य धरमलाल कौशिक अउ किरण सिंह देव के संग कांग्रेस सदस्य अटल श्रीवास्तव अउ नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत बजट अनुमान ऊपर अपन बात सदन म राखिन। समाचार लिखे जाए तक वित्त मंत्री ओपी चौधरी ए चर्चा के जवाब सदन म देवत हें। छत्तीसगढ़ विधानसभा म 66 पुरुष अउ 54 महिला समेत 120 आत्मसमर्पित माओवादी मन आज पहली घांव विधानसभा के कार्रवाई ल देखिन। एमा माओवादी मन के केंद्रीय समिति के छह पूर्व सदस्य रूपेश, बसवा, चैतू, ललिता अउ राजू घलो शामिल रिहिन। नक्सली संगठन के आम सदस्य ह दर्शक दीर्घा ले विधानसभा के कार्रवाई ल देखिन, जबकि नक्सल केंद्रीय समिति के नेता अध्यक्ष के दीर्घा म बइठे रिहिन। सत्र के दौरान सभापति धर्मजीत सिंह ह सदन ल सूचित करिन कि आत्मसमर्पित माओवादी सदन के कार्रवाई देखे बर विधानसभा म मौजूद हें। राज्य शासन के नीति के तहत पुनर्वास करइया आत्मसमर्पित माओवादी मन ले 120 माओवादी आज पहली घांव विधानसभा के जीवंत कार्रवाई देखिन। ए दौरान आसंदी ह ओमन ल समाज के मुख्यधारा म लहुटे म शुभकामना दिन। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह सदन म आज के दिन ल ऐतिहासिक बतात किहिन कि हमन लोकतंत्र म शामिल होए माओवादी मन के सुवागत अउ अभिनंदन करत हन। ओमन बताइन कि आत्मसमर्पण करइया माओवादी बुधवार के राजधानी रायपुर पहुंचे रिहिन। एमन ल नवा रायपुर स्थित जनजातीय संग्रहालय अउ जंगल सफारी के घलो भ्रमण कराए गिस। विधानसभा म आज पहली घांव पहुंचे ए पूर्व माओवादी मन आकाशवाणी समाचार ले गोठियात अपन अनुभव साझा करिन। ओमन किहिन कि ओमन विकास के दृष्टिकोण अपनात समाज के सेवा करे के प्रयास करहीं। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी रईपुर म सिटी गैस अवसंरचना परियोजना के शुभारंभ करिन। ए मउका म ओमन सीएनजी युक्त वाहन ल हरा झंडा दिखा के रवाना करिन। मुख्यमंत्री ह रईपुर नगर निगम के पहिली पाइपलाइन गैस उपभोक्ता पूनम चौबे ले गोठबात करके घरेलू उपयोग म पाइपलाइन गैस के सुविधा के बारे म जानकारी लीन। मुख्यमंत्री ह किहिन कि सिटी गैस अवसंरचना परियोजना छत्तीसगढ़ के विकास यात्रा म एक नवा उपलब्धि हे। ओमन किहिन कि ए पहल स्वच्छ ऊर्जा, पर्यावरण संरक्षण अउ आधुनिक अधोसंरचना के दिशा म प्रदेश के संकल्प हरय। मुख्यमंत्री ह बताइन कि अब मेट्रो शहर के तर्ज म डोमेस्टिक पाइप्ड नेचुरल गैस के माध्यम ले घर अउ व्यावसायिक प्रतिष्ठान ल पाइपलाइन ले गैस उपलब्ध होही। एखर ले घरेलू उपभोक्ता मन ल रिफिलिंग के झंझट ले मुक्ति मिलही। ओमन किहिन कि सस्ता अउ सुलभ ऊर्जा मिले ले उद्योग क्षेत्र ले भी गति मिलही। बता दन कि सिटी गैस अवसंरचना परियोजना रईपुर, बलौदाबाजार अउ गरियाबंद जिला म शुरू करे गे हे। एखर माध्यम ले घरेलू उपयोग अउ व्यावसायिक प्रतिष्ठान बर पाइपलाइन ले पीएनजी के आपूर्ति करे जाही अउ वाहन मन बर सीएनजी घलो उपलब्ध होही। प्रदेश के दंतेवाड़ा, बीजापुर, सुकमा अउ बलरामपुर रामानुजगंज जिला म आज ले नवा गाइडलाइन दर लागू कर दे गे हे। जिला मूल्यांकन समिति मन ले मिले संशोधित प्रस्ताव म महानिरीक्षक पंजीयन के अध्यक्षता म केंद्रीय मूल्यांकन बोर्ड के बैठका म प्रस्ताव के अनुमोदन करे गिस। नवा गाइडलाइन दर के जानकारी संबंधित जिला पंजीयन कार्यालय अउ विभाग के आधिकारिक वेबसाइट ले प्राप्त करे जा सकत हे। बिलासपुर जिला म पाछू रतिहा होए सड़क दुर्घटना म चार मनखे के मौत हो गे हे। मिले जानकारी के अनुसार, राष्ट्रीय राजमार्ग म सकरी थाना क्षेत्र के संबलपुरी करा विपरीत दिशा ले आत एक ट्रेलर ह एक चारपहिया वाहन ल जोरदार टक्कर मार दिस। ए हादसा म चार मनखे के मौकाच म मौत हो गे, जबकि एक मनखे गंभीर रूप ले घायल हो गे हे। घटना के सूचना मिलते ही सकरी पुलिस मौका म पहुंचिस अउ शव ल पोस्टमार्टम बर भेज दिस। फिलहाल पुलिस ह ट्रेलर चालक के खिलाफ मामला दर्ज करके जांच शुरू कर दे हे। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में ए बखत होली परब म हर्बल गुलाल अउ रंग के बाढ़त प्रचलन अउ ओखर ले जुड़े रोजगार ऊपर केंद्रित रिही। एकर प्रसारण काली 28 फरवरी के आकाशवाणी के रईपुर डहार ले एफएम अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। अउ अब थोरकुन समाचार सार म। राज्य शासन ह बीजापुर, बलौदाबाजार, भाटापारा अउ रईपुर जिला म पांच सड़क के निर्माण बर करीबन 109 करोड़ रुपया के निविदा ल मंजूरी दीन हे। केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्री नितिन गडकरी ह बिलासपुर जिला म 32 किलोमीटर लंबा बिलासपुर रिंग रोड परियोजना ल सैद्धांतिक स्वीकृति प्रदान कर दे हे। ए रिंग रोड के निर्माण बोदरी ले सेंद्री गांव के बीच करे जाही। अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के 100 साल के गौरव गाथा म आधारित फिल्म शतक ल छत्तीसगढ़ म टैक्स फ्री करे के घोषणा करिन हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री काली कृषक उन्नति योजना के तहत किसान मन के खाता म 10,000 करोड़ रुपया ले जादा के राशि के अंतरण करही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी रईपुर म सिटी गैस अवसंरचना परियोजना के शुभारंभ करिन। अउ छत्तीसगढ़ विधानसभा म आत्मसमर्पित माओवादी मन आज पहली घांव विधानसभा के कार्रवाई ल देखिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।